जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब। उम्मीद करतनी अच्छा हो। कब हम बता दी भैया कि आज बात कल जाई संघर्ष 2 और हरर गंगे के बारे में। अब तू लोग कहबलू जे खाली तू नहीं के भाई यही पर बात करे सन, लेकिन आज जो बात हुई भाई बहुत बढ़िया बात हुई, एकदम परफेक्ट बात हुई। काहे कि बहुत लोग के घमंड हो गइल बा। सबसे पहले भैया रीजन बता दी कि आखिर काहे बात हुई। घमंड तूरे खातिर भी बात हुई। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह खेसारी लाल यादव के जौन बाकी बहुत जोरों शोर से टक्कर वाला मूवी के लेके, एक जना के हरर गंगे, एक जना के संघर्ष 2, सब लोग अपने मुँह अपन बड़ाई कइल, लेकिन जनता के जौन बा की रिव्यू का आयल, जनता जनार्दन के रिव्यू जौन बा की का आयल, हम यही पर बात करब। आज हमारा राजा भैया बैठल बने लगे आ एक एक बात हो रहा सब बरकरार वीडियो में बनल रही। हम बता दी भैया कि जौन बा की हरर गंगे मूवी हर राज्य में हर जगह ना लग रहा, हर जिला में ना लग रहा, लेकिन संघर्ष 2 जौन बा की फाइनली जब आयल तबे लगभग हर जगह इतना ना संघर्ष 2 के जौन बाकी ई कह दे लो, पहले ही हवा बना दे लो कि हवा के लेके बहुत सारा हॉल, आज बहुत सारा ई बाकी सिनेमा बाट वाला ई कर दिल। लेकिन बाद में जब फिल्म सब लोग देखा, रिस्पॉन्स सब लोग देखल, तो सब लोग के बुझा गई। बाकी यही पर क्या कहें भैया, चारू ओर के कमाई के लेके, चारू ओर के लोग के हम हो गए एकरा के लेके सबके विशेष बात हो रहा। क्या कहें हम कहें कि भैया हमार धुरंधर भैया 12 साल के रिकॉर्ड तोड़ दिले बड़ा, ठीक बा। ए बेरा हरर गंगे पीछे चल रहा बा, आ धुरंधर भैया बहुत आगे निकल गए बड़ा, माने इतना आगे निकल गए बड़ा भैया कि इनकरा के माइक दिया जाए तो कह दियन कि हमार हरर गंगे हॉलीवुड बॉलीवुड के जो सबसे बड़का मूवी बन ओकरो के एथी हो संघर्ष 2 ओकरो के पीछा देले बा, ठीक बा। बता दी भैया, ये बार कह दियन, हम बता दी भैया कि यहाँ के कहे के मतलब ई बा जे संघर्ष 2 पीछे हो गइल बा, धुरंधर भी आगे हो गइल बड़े। या नहीं जानता नहीं कहे के मतलब का बा कि फिल्म चलता जेही सही है बड़ाई दुनिया के, ठीक बा। चल गइल बड़ा फ्यूचर में खेली, जानता नहीं और फ्यूचर होके वाला नहीं है भैया। उहे हाल बा कि माने आपन बेटा कितनो बदमाश होके नु, तो बाप जानता नहीं का कहला ना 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 बदमाश तो तनको ना। देखी अगर भैया एक्चुअल रिपोर्ट के बारे में बात कर जाओ तो हमनी के कुछ दिन पहले वीडियो बनेले सन, तो संघर्ष 2 10 लाख से आगे चलत रहुए, ठीक बा। लेकिन ए बेरा के हाल ऐसा हो गइल बा कि संघर्ष 2 के लोग पूछत नहीं खे, जाके हॉल में देख लियो जा एथी फेंकू बात ना बतियल जाला, ग्राउंड रियलिटी बात बतियल जाला। हमनियो के लागल संघर्ष 2 हॉले बंद हो गइल, ठीक बानू। पता कर लियो अगर एथी होइनु पता कर लियो हॉल ई बात यहां के सही करल बने जी। एगो बा हॉल जी लागल लागला के बाद वही शहरों में भैया हरर गंगे चल रहल बा, आ वही शहरों में उ बंद हो गइल। ओकरा 2 दिन के बाद का भइल कि हवा लग के एगो देवाल ढह गइल, तो उ संघर्ष 2 निकाल के आ ओकरा के बनवावत बेचारा कोनो फिल्म लगैले नहीं कि अभी तू मत कहलो जे हरर गंगे लगा दे ना। हरर गंगे दूसरा फिल्म। एगो बात जान जलो, ये सप्ताह में हरर गंगे जोन बा वो पूरा मतलब कि बूम पबा। आनंद मंदिर में से तो बवाल रिपोर्ट आता ही बा। आई बरा हम एगो रिपोर्ट लगा देम तारा लोग के, तू लोग देख ले बोलो एकदम हरर गंगे जोन बा एकदम बूम पर चल रहा बा हरर गंगे। अभी हमार धुरंधर भैया इतना अच्छा हुआ कि हम इनका एगो सलाह दे देतनी। पहले नीरहू मनोज तिवारी, रवि किशन, इनका लोग के रिकॉर्ड तोड़े से पहले पवन सिंह के हरर गंगे से तनिया सा दू हाथ हो जाओ, काहे गाना से दू हाथ करबे करल त एगो फिल्मों से कल ओकरा बाद देखल जाई। हम फाइनली बात बता दी भैया कि खेसारी लाल यादव जी के चाहे उनका टीम के हम हो गइल कि भाई हमारी मूवी जौन बा की को साल के रिकॉर्ड तोड़ दलस, 12 साल के, 50 साल के, को साल के रिकॉर्ड तोड़ दलस। लेकिन फाइनली रहुआ के हम बता दी तो आज तकले जितना लोग भोजपुरी इंडस्ट्री में स्टार बा, स्टार बन के बैठल बा, जैसे कि रवि किशन जी, निरहू जी, मनोज तिवारी जी, आज ले केहू के मुँह से रहुआ सब ना सुन ले कब कि मतलब हमार फिल्म जौन बाकी इनको रिकॉर्ड तोड़ दलस, इनको रिकॉर्ड तोड़ दलस। एजी तक ले कि बड़ा बड़ा इंडस्ट्री बा, जैसे कि साउथ इंडस्ट्री बा, कोनो आज ले हीरो के ना देख ले ओके जितना हम होके, जितना हम खेसारी लाल यादव के बा। खेसारी लाल यादव के अपने मुँहे आपन बड़ाई करे बा, तो अपने मुँहे आपन बड़ाई कइला से जौन बा कि उहे हाल होला कि तू ही कह तू ही सुनो वाला, ठीक बा। तो तू ही कह तू ही सुने वाला काम मत कर भाई। भोजपुरी इंडस्ट्री के अच्छा खासा स्टार बना, हम ही ना कहम जो सबसे बड़का स्टार बड़ा, अच्छा खासा स्टार बड़ा, तो कम से कम यही पर ध्यान दो। बाकी हम बता दी कि चमचा उमचा जौन बाड़े धुरंधर भैया के उनका बारे में रहुआ क्या कहें भैया? ना चमचा फेमस हो सर, चमचा फेमस हो जाए सर। तो चमचन के बारे में यहाँ के कुछ नहीं कहे वाला फेमस हो गया सर। बाकी बेकार में अच्छा आप लोग बताइए, बेकार में किसी को पब्लिसिटी देना कोई
काहे हम बेकार में पब्लिसिटी दे के तो इतना सब रउआ लोग जान जाई कि भोजपुरी इंडस्ट्री में अभी हॉरर गंगा बहुत आगे चल रहा बा। हमरा बुझाता छठ दीपावली के बाद ले जौन बा की हॉरर गंगा के कहर बरकरार रही। बाकी पवन सिंह के आवे वाला फिल्म लगातार बनई बा, एगो डाकू वाला अभी कोई गो फिल्म आवे वाला बा, एगो लाखन सिंह फिल्म जौन के गोरखपुर में शूट होत रहल, एगो और मूवी उनकर शूट होता। अब तो कई गो मूवी कुली लगातार शूट होता रही सन। आ तनी को धुरंधर भैया के स्पेशल मूवी आवता डिवोशनल से रिलेटेड, तो ओकरो पर बात करें। बाकी जितना लोग वीडियो के बाद खूब शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।